डेहरकी में 22 ॾींहं अॻु अगवा थियल 3 नौजवान बाज़ियाब न थिया। धाड़ेलनि पारां 50 लाख रुपया भुंग तलब कयो वियो आहे। पुलिस नसीर सूमरो, सदाम सूमरो ऐं आकिब समेजो खे बाज़ियाब कराइण में नाकाम थी वई आहे। वारसनि जो चवणु आहे त धाड़ेलनि फ़ोन करे 5 ॾींहंनि में 50 लाख रुपया ॾियण जो चयो आहे। नोटिस वठी मुख़बिन खे बाज़ियाब करायो वञे। धाड़ेलनि भुंग जी रक़म न ॾियण जी सूरत में 3 मुख़बिन खे क़त्ल करण जी धमकी ॾिनी आहे। 22 ॾींहं अॻु अगवा थियल 3 नौजवान बाज़ियाब न थी सघिया। धाड़ेलनि पारां वारसनि खां 50 लाख रुपया भुंग तलब कयो पियो आहे। हाँ वाह 50 लाख रुपये जो बंदोबस्त कर। 4 वॻा कपड़नि जा, 2 टच फोनूं जो ज़िंदगी तारी अथई भाउ जी। इहो कोन त मुंहिंजी 5 ॾींहं डिमांड थी, 5 ॾींहं तकींदोसां न त कपा चवंदोसां ज़िंदगी न त नंबर न खोलंदी वरी। गरीब हूंदे कुछ राम कयो असां ते। तव्हां जाते चवंदा हुयो असां मिलंदासीं, पर असां राम कयो असां ते। मिलण इहो थी मां अॼु नंबर खोलियो त मां हे त घणो महीनो तोखे थी वियो तुंहिंजे माण्हू खे महीनो थियण वारो आहे। तव्हां हुकुम कयो, तव्हां छा चओ था? जीअं चओ। 50 लाख रुपयो 3 माण्हुनि जो 50 लाख वठंदो। तव्हांजी ज़िंदगी 3 जी तयारी अथई। पोइ तोखे ज़ोर लाइणो आहे, तूं भले पुलिस में वञ, अॻे जेतिरो भॻो तूं वरी भॼ। तव्हांजे अॻु ताईं ॼण छा असांजो भॼण? तव्हां वॾा असांजा वॾा हू त मुंहिंजी ॻाल्हि ॾिसो इज़त सां ईंदे तुंहिंजो मसइलो हल कंदुसि, को मसइलो न आहे। जी वाह, मां घर सलाह कयां था। मां सलाह न आहे हिते वर्दी ॿुधाए। हा न सलाह ॾे तूं मूंखे टाइम न हूंदो वरी मां नंबर जेको टाइम ॾींदी उन टाइम ते नंबर खोलींदुसि, न त नंबर मां बंदि करे छॾींदुसि। भले महीनो 2 बंदि हूंदी वरी बतो परेशान ॻोल्ह। इहो बि तुंहिंजी भलाई थी, इहो तोॾे मां कॉल कई आहे। मां फ़ोन कयां थो तव्हां ते, मां फ़ोन कयां थो तव्हां। मां घर पुॼां, मां थोरो ॿाहिरि आहियां काथे। मुंहिंजी ॻाल्हि ॿुधनी? हा वाह 50 लाख धाड़ेलनि जी वारसनि खे धमकियुनि वारी कॉल, जंहिंमें 50 लाख रुपया भुंग तलब कयो पियो आहे।